पोछी घसा सागुड़ा बसिची धरी कफतर बेसा अदिनिया लुकाई पोछी दिए घसा अदिनिया लुकाई पोछी दिए घसा सागुना बसिची धरी कपतर बेसा अधर्म पाखरे धर्म हुए नाश कली जुग कला मणिष ताकू जमा नाखी विश्वास कली जुग कला मणिष ताकू जमा नाखी विश्वास मिछ माया घोरा संसार परबाकी निजर हो परबाकी निजर मणिषकु मणिष मारुछि सफर एकर बार हो सफर मरीचिका देखी एठी लगे भरी शोष निज कर्म फल पुणी भाग्यर की दोष निज लोक पुणी एठी देउछि विष कली जुग कला मणिष ताकू जमा नाखी विश्वास कली जुग कला मणिष ताकू जमा नाखी विश्वास मु कोन झियो जन्म करी पाप करिछि इतिहास साक्षी अछि पुराण रे वर्णित अछि एठी पसा खेलंती कौरव एवं पांडव हेले कुरुष बारे विवशना हुअंती द्रौपदी एठी कली करंती धोबा ओ धोबणी हेले वन को निर्वासित हुअंती देवी सीता एटी भूल करे जे स्वर्ग रे इंद्र हेले पाषाण पालटंती देवी अहल्या एई तो नारी जीवन रो करुण कहानी नारी सब समय रे सब जुग रे निर्यातित अपमानित नारी जेते बेले छोट हे जाए से मां बापार सेवा करी थाए जेतेले बाहा हो सासु घर को जाई थाए निजर स्वामी सासु ससुरंकर सेवा करी थाए आ जेतेले मां होए तार निजर संतान को लालन पालन करी तार जीवन बिताई दे थाए नारी रा कोनोसी घर न थाए जेते बेले से बाप घरे थाए ताकू कुहा जाए तू पर घर जीवु आउ जेते बेले झियोटा बाहा होई सासु घर को जाए सेठी कहि थांती तू पर घरु आसी छु हेले नारी जीव कुआडे हेले एई शिक्षित समाज रे काहे कि पुओ झियर बाछ विचार पुओ हेउ ना झियो हेउ दी जण समान जदि पुओ वंश हुए झियो हेउछि अंश जदि पुओ शब्द हुए
झियो हेउची अर्थ जदि पुआ प्रेम हुए झियो हेउची पूजा आउ जदि पुआ देउळ हुए झियो हेउची तार ध्वजा हेले हेले ए मोर कुनी झियो को नहीं एबे मु जीवी कुआड़े जदि से जानि छिबे मु एठी अछि ताले बलपूर्वक से मो झियो को मुहां छड़े नहीं निजर सिद्धि पाई ताको बळी देई देबे ए झियो गोरे मु केमिति बसिबी केमिति ताको मଣିଷ करबी तार जीवन केमिति रखबी सेना मु निजे मते बुझी पारुनी हेले मु मां ए मोर कुनी झियो पाई जा करबा कथा मु ता करबी पछे हेले मो कुनी झियो मु किछि हबाकू देबिनी किछि हबाकू देबिनी मु गाँ गंडा बोली भिक मागिली पछे हेले मो झियो मु किछि हबाकू देबिनी भिक्षा मुठी दिया जननी पादे करे जुहारा मार ममता कांदुची मते करनी पर भिक्षा मुठे दिया जननी पादे करे जुहारा मार ममता कांदुची मते करनी पर झियो जीवन को रखिबी मते करबो दया एते बड़ दुनिया रे किए करिब
জীবন রখিবি মতে করনি পর ঝিও জীবনকু রখিবি মতে করব দয়া এতে বড় দুনিয়ারি মা কি করিব মা তুমি কে মা? আলো মা প্রভু জগতর নাথ জগন্নাথ তাঙ্কর করুণা ছায়া ছত্ରରେ ଶୋଇ ରହିଥିବା ନାରୀ ତମେ କିଏ ମା? ହଁ ମୁଁ ଜଣେ ଅସହାୟ ନାରୀ, ଗୋଟେ ଶିଶୁ ସନ୍ତାନକୁ ଆଶ୍ରୟ ଖୋଜି ବୁଲୁଥିବା ଗୋଟେ ହତଭାଗିନୀ ମା। ନାରୀ କେବେ ହତଭାଗିନୀ ହୋଇପାରିନି ଲୋ ମା। ଯାହାକୁ ପ୍ରଭୁ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ସୁରକ୍ଷା ଦେଇଛନ୍ତି ସେ କେତେବେଳେ ବି ହତଭାଗିନୀ ହୋଇପାରେନି ଲୋ ମା। ହେଲେ ଏଇ ଝିଅ ସନ୍ତାନକୁ ଏବେ ମୁଁ କେମିତି ଆଶ୍ରୟ ଦେବି, ତାକୁ କେମିତି ଲାଲନ ପାଲନ କରି? ମୁଁ ହେଉଛି ଏଇ ତ୍ରିପିଟକ ରାଜ୍ୟର ରାଜା, ନାମ ମୋର ଅଗ୍ନିବର୍ଣ୍ଣ, ଆଉ ପ୍ରଭୁ ଜଗତରନାଥ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ସେବକ। ଆପଣ ହେଉଛନ୍ତି ଏଇ ତ୍ରିପିଟକ ରାଜ୍ୟର ମହାରାଜ? ହଁ ମା। ମହାରାଜ, ଘେନା କର ମୋର ଭୂମିଷ୍ଠ ପ୍ରଣାମ। ହେଲା ମା ହେଲା, ପ୍ରଭୁ ତୁମର କଲ୍ୟାଣ କରନ୍ତୁ। ଉଠ ଲୋ ମା ଉଠ। ପ୍ରଭୁ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ
ତାଙ୍କରି ଛାୟା ଛତ୍ରରେ ତୁମକୁ ଠିକ ଜାଗାରେ ଆଣି ପହଞ୍ଚିଛନ୍ତି। ଆଉ ତମେ କଣ ଏଇଠି ପହଞ୍ଚି ପାରିଥାନ୍ତା? ତାଙ୍କରି କୃପା ବଳରେ ତମ ସବୁ ସେଇ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୀଳା ମା, ସେଇ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୀଳା। ମହାରାଜ ହଁ, ହେଲେ ଏତେ ବଡ଼ ଦୁନିଆରେ ଏଇ ଶିଶୁ ସନ୍ତାନକୁ ମୁଁ କେମିତି ଲାଲନ ପାଳନ କରିବି ସେଇଟା ମୁଁ ଚିନ୍ତା ବି କରିପାରୁନି ମହାରାଜ, ଚିନ୍ତା ବି କରିପାରୁନି। ପ୍ରଭୁ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ବାହୁ ଛାୟା ଛତ୍ର ତଳରେ ରହିଥିବା ତୁମେ ଠିକ ଜାଗାରେ ଆସି ରହିଛନ୍ତି। ଏଇଠି ଆଶ୍ରୟ ନେଇ ପ୍ରଭୁ ତୁମକୁ କଲ୍ୟାଣ କରନ୍ତୁ। ମହାରାଜ ହଁ ମା, ହେଲେ ହେଲେ ମୁଁ କଣ କରି ଏଇ ଶିଶୁ ସନ୍ତାନର ଜୀବନ ରଖିବି ମହାରାଜ? ନିଶ୍ଚୟ କହିବି ମା। ସେଇ ଜଗତର ନାଥଙ୍କ ଜଗନ୍ନାଥ ସେବାରେ ତୁମେ ମା ଝିଅ ଲାଗିଯାଅ, ତୁମର ସବୁ ଠିକ ହୋଇଯିବ। ପ୍ରଭୁ ପତିତ ପାବନ ବାନା ସେଇ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ଯେତେବେଳେ ତମକୁ ସୁଦୟା କରୁଛନ୍ତି, ତମେ ଏଇ ଜାଗାରେ ରହି ଦୀପ ଆଉ ତୁଳସୀ ବିକ୍ର କରି ମା ଝିଅ ଦୁହେଁ ଚଳିଯିବ ମା। କଣ କହିଲେ ମହାରାଜ? ଏଇ ମନ୍ଦିର ପ୍ରାଙ୍ଗଣରେ ରହି ହଁ ଫୁଲ ଦୀପ ତୁଳସୀ ବିକ୍ରି କରି ହଁ ମା, ମୁଁ ମୋର ଏଇ ଶିଶୁ ସନ୍ତାନର ଲାଲନ ପାଳନ କରିବି। ହଁ ଲୋ ମା। ମହାରାଜ କୁହ। ଆପଣଙ୍କର ଏଇ ପଦଟିଏ କଥା আর ଆପଣଙ୍କର ଏଇ ସାହାଯ୍ୟର ଋଣ ମୁଁ କେମିତି ଶୁଝିବି କିଛି ଜାଣିପାରୁନି ମହାରାଜ। ନା ମା, ତମେ ଜମାରୁ ଚିନ୍ତା କରନି, ତମେ ଚାଲ ମୋ ସାଥେ ଚାଲ। ଆଉ ଏଇ ଜଙ୍ଗଲ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପ୍ରାଙ୍ଗଣ ପାଖରେ ନିଶ୍ଚୟ ରହି ଆଶ୍ରୟ ନେବ ତୁମେ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମା, ଠିକ ଅଛି ଚାଲ ମୋ ମହାରାଜ। ସାଥେ ଚାଲ।